कितना जोर से लाइटिंग लागल बा। हमारो बाप भाई न पहले ही लेखे आज भी बन सुधरलो नहीं खन जा। सरकार चले रहे नियम कि पैसों अकाउंट में डाल देता नहीं। आई बुढ़बक सरकार रहल कि पैसा ही डाल दिल लाइटरिंग कोई बनवेबे ना कैलस। मैं लाइटरिंग के पैसा खा गई। इतना जोर से लाइटरिंग लागल बाटे पूछा मत यहाँ भाई या भौजाई। आए एहर ओहर चल जाला सन लेकिन शौचालय नहीं खसन बनावत। हमरा ससुरा में ना निक बा और मेहरान खातिर घर में बा मर्दान खातिर बहरे शौचालय कि जब भी खाई ले जा तब लागे बस सर्दी जाके बैठ ल। लेकिन यार केहू आवत वो तो नहीं कि नहीं बढ़िया बा आराम से बैठब आ मोर मैदान फ्रेश ले क के तब जाइब। इतना जोर से लगल ही बाकी बर्दाश्त नहीं खे ओकत यही जे बैठब आ तब क के जाइब। और वो मुइया ओ कुदारी लगा के मारे आ खूब कबारत यार कि यार कौन करता ओ मगन में लाग रह भैया। लेकिन हम लौकत नहीं कि हम हर लग रहे तू हर लग रह। शौचालय में बैठत आदत बनल बा। आई एगो हम आइल में रोड के तरह अंतर बाटे। सीता गनई में जिला पर जल्दी हाँ मरो मैदान ना लगेला कि फ्रेश ले कर लिया। हाँ 2 दिन के बाद तो हमारा सोच लगल हो वो बड़ा भार पड़ता रे लैटरिन करे में। ओहो हाँ गर्मी छोड़ा देता रे। मुत दा मोनू हमरा कपारा पर आ चिरमा चुरोई हो नैहरों में आई नहीं तो खियावत ऐसा ठेल लेकिन सोच करे कि कहीं नहीं के जगह कि आराम से जाके कहीं यार उहर कर ला। अब उतना गांव दूर बाटे छोड़ के आयल बनी है ने। गजब ना हवा बहुत है लेकिन कुछ कह हमनी के रोड न बहुत एकदम फ्रेश रहेला। जो है मन तोहे बैठ जीबो आ जो है मन तोहे खाइयो सकेला तना फ्रेश बा। हाँ तो हमनी के में रोड पर कोई ना आवेला तनी एगो फोटो खींच ली का मारा बढ़िया मजा दी रह खींचिए रे तनी। देख ली अपन यारवा तो भेज देम। हाँ बहुते न मजा आवता और ये मरते ये तो रोड अभी पर लागल भैया। ए अरे हट रे तो लड़की तोरा का हम लोग कहता नहीं तू हमका नहीं खिलाऊ कथा खुद के भी मुदले बड़ा हम उल्टे कहता कि हम ए कहाँ घर हो तारा बुझाते नहीं खे हमनी के रोड में कोई मर्द होगा चाहे मेहरारू। तू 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 के हो अब वो थाना भाव मत खा प्यार कैला हमारा से ससुरा चल गई तो भुला गुला प्यार। हाँ हम तहरा से हई भैंस ले प्यार करम हो हाथाना मोटा चबड़ा तू कौन कहीं कि हम पानी नहीं कुछ ओले रहा ठग गया मत हमारा में। हम अपना मेहरारू कहीं ना कि 1 डिब्बा पानी दी ने 15 लीटर एक बढ़िया ले फ्रेश होके आई है। ये बात हम ये भाई ये लड़किया हमारा के कहीं चिन्हल पहचानल लागतिया ना कहीं नहीं खी देखल हमके जाना था कहीं देखल है बैंक का। ए आँख मर बनाता आँखिया निकाल के गोली खेल जाई आँखिया काहे के निकलबू हो। हाँ हम तहरा पर ताकत काहे के बन जे तहरा पर ताकी ओकर आँख निकलिया ओकर आँख फोड़ी ह हम तहरा पर काहे के ताकी जाना त चिन्ह तनी भाई लड़के के। अरे चुप रहा ए चिंते नहीं खा तार काजल ना हो ना हाँ चंदन ना हो हमारा चंदन ना हो तुम काजल के काजल लाइन तक चंदन हनी। अच्छा तू है काजल हड़ू हाँ कि जन मुँह में करके पोत के तार के चल गो नहीं कि भतार कहाँ गइलू तो भुला गइलू आज हमारा डोरा डाल तड़ू हम ना फसम
के तरह हम कुंवार में फंस के मजा उठा ले बानी, अब ना फंसम तहारा से ना। जइबा के पगलइबो का हाला कइले बस रे? हाँ ई का होता रोड पर डरामा करबै जे हंगामा ना, हंगामा काहे का करम हो? आ ना हंगामा ना करम। तो फंसा फसौल वाला कौन बात बा? ई पागल सन का ई कहत कि हमसे प्यार करला। ई पागल बिया कह कैसे बताई कैसे? रोड पर सोच करतिया हमन के रोड पर बैठ के बिया काबे नहीं तो खाना खानी जा के रोपनी आके बैठली स रोड पर सोच करतिया। कहां लैट्रिन करली तू ना बिया काबे चलो रोड पर लेके खइले कहीं जाके। बहुत बार हम नाश्ता कइले बनी। हाँ तो तब यही रास्ता में का हो तू मदन भैया ना नहड़? ना मार मदन ना ना भो हां आहे पर गरई धरतरू। तो का नाम हो? तारा नाम से काम होता हो ये का फोन करतो से घर ले हो एकरा के रुक बंदे कर देतनी। तो जरूर कोनो काम होई रे। हां कोनो काम होई ना हो काम नहीं खे घरे न बड़ा तबीयत खराब चलता। तो जो दवाई दिवा दे। अब छोड़ा ना मर्द दवाई दिया ही ना तारा कौन चिंता हो गई? ये तरह से सोहिल प्यार तो ले रहे तू ना छुटिया के जाल जाल में फसावतिया हमरा के। आल जाल में फंसा तारा का जाना था एक तो पकड़ ले रोडे पर शौच करत। अब सोचते हैं कोई बहाना बना के हम भाग जाई। कहाँ एकर घर ह? हम चिंते नहीं खी के जाने कहाँ घर है कहीं के होई। कहाँ घर है रे? गिरगिट का तरह रंग बदल ले तड़ा। गिरगिट के लड़की है ई? गिरगिट के अच्छा ये गिरगिट का तरह रंग बदल ले तड़न आ हमरा कहतो गिरगिट के ओ गिरगिट रे ओ कर लड़की ओ देखो देखो साला कतना एक लकड़ी के पातर बाबू कर लई की भैंस बिया भैंस। तू ही भाई साहब रे हां हंसु ई अपना माई पर गोइल बिया। एकर माई देखेला कितना मोट बिया भले एकर बाबू पातर बियन। अरे ये गिरगिट का तरह रंग बदलता। तो खजुलावा मत। हां आ उतर बात बतिया खजुली एकर धरता देख के हमनी से जन ले। पहले खजुली हम अपन पजामा ऊपर कर दिन तो सोच करत रही। अरे भाज फुहर बिया सरवा चली जले चल भाग भाग भाग। गांव में एगो लैट्रिन बाथरूम कुछ बनावले ही नहीं खजा आ सोचे तोड़ा जा कि ऐसे ना तैसे। तो तू अपन बाबू ले जाके खेतवा में ना कर तू रोड़ा पर कर तड़ू। हमार मर्जी। ए सुन सुन तार मर्जी। अरे साला बाजत का बारे रे ये अपना बाबू ले ना कही हमनी के का जानते जा। हां एकर बाबू ले जानी हम बताओ हमने के अपना घर के ना जिम्मेवारी बन जा के तोरा घर के जिम्मेवारी बन जा का। तारा घरे बना सो। अच्छा ई बताओ हमरा घर बा हां हम के देखला बड़ा हर हर कबो। हमारा घरे बा लेकिन ओकर सीटिए फूट गइल बा। ये तो नया दलवा लो पैसे नहीं खे। पैसा नहीं के तो ई खाए के पैसा बा। हां बा। हां तो वही तरह समझ लो कि तनी मनी पेट काट के बनवाए के चाहिए। अच्छा तो बनी 2-4 दिन में बनी पैसा हो बनवा ली है तू अपन माइले कह दी है अपन बाबू ले। बरसात के दिन आ गइल मल खेत रोपा गइल। कौन कहीं कि हमारा यही जे रहे के बा 5-10 दिन खातिर आइल बानी फिर अपन ससुरा चल जाई। 5-10 दिन खातिर आइबू त खाना खाई तो जइबे ना करबू। अरे द जब गांव के आदमी के खुदे अपन गांव घर के इज्जत के लाज नहीं खे तो हम तो 4 दिन खातिर पहुना बानी आ जाई। पहुना बारू पहुना के स्वागत होला बढ़िया से गांव में। लड़की बार तो लड़की छाता मत बार देखी कमानी खराब हो गइल बा। छाता वाला बन तड़ बरसात नहीं खे जा जा जा। घर हो भैंसिया था तू होश में रह के बतियावा। अरे साला हम मैसेज कइला त तू जने तर काम जानी। मोरा मेड़ा एड़ा बुचली सो। तू ही मरबो। ए कहनी का देखाती रे हम केहू नहीं देखा तनी कहत कि हम करम ना करम जो के कर तोरा कर रे। लड़की के मुंह ना लागल जरा सरवा तो फंस जीव उल्टा सीधा में। अरे मर्दे पहले हमारा से बियाह ना भरी त एक बेर बतियले रहे। तो का हो गइल बतियले रहे तो एकर मतलब का भाई चलो गुड नहीं हर तो चल गइल तो ससुरा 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 तू पागल बरे था भैंसिया रूपा में परत से हितराम परे ना दो। बाज जाई एक लाठी त होश में हो जइबो। कौन हमारा बाबू के रोप बा जब हमन के 1 बीघा खेतीए बा तो परे दो। तोर बाबू के ना रोप रही त तू जियान करइबे ना हमार बाबू के सार हो यही से अरे माई तू अपन भैंस देख ठीक बा चल जाता नहीं तोरे काम खोजत रहनी। चलो लड़की के चक्कर में ना पड़ जाला सरवा फंसा दियो सब। हां ना परो जान मेहरारू बटरी भी तो लड़की के चक्कर में काहे के परो। दूसरों के रोही त कोई देते तोरे हां ना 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 परो बियाह कर पड़ जाई ना बियाह हो गइल बा हो मेरा बियाह हमार